यहाँ का भगई हे गा? बता, वहाँ तरिया डहान ले भागत भागत आवत हों। ओहो। अरे, ए गोबू, ए गोबू, अरे कहाँ हस रे? देखे हो का वो मोर टूरा ला, भतीजा ला? आई, सुबह के निकले हे, पोला महोत्सव जात हों कहिके, नंदिया बइला ल धर के। वो पता नहीं नंदिया बइला ल विही धर के घूमत हे कि बइला ओला धर के घूमत हे ते। का बतावं दाई हो, ए दे अगले साल के नवरात्रि के बात हे, वही हमर यहाँ गोबू के बात हे। अगले साल नवरात्रि के बात हे, वो कथे, "पापा, चल ना दुर्गा देखे ल जाबो पापा, चल ना दुर्गा देखे ल जाबो पापा," कहिके अतिक जिद करिस हे, त मैं ओला दुर्गा माता देखाय ल लेगे हों। अब बने दुर्गा माता ल देखाय ल लेगे हों, त बने दुर्गा माता ल देखतिस नहीं गा, त वो साले राक्षस ल देखे। मैं कथों, "इहाँ के दुर्गा माता एला पसंद नहीं अइसे," कहिके ओला मैं बाजार चौक में लेगे हों। अब बने बाजार चौक में लेगे हों, त वहुँचो दुर्गा माता ल देखे छोड़ के वो राक्षस ल देखे। मोर दिमाग खराब, भन के देंव रप ले। कस रे बेवकूफ, हैंडपंप, नलकूप, बोरिंग, हई? अरे दुनिया के दाई महतारी मन ह दुर्गा माता ल देखथे, ओकर पूजा अर्चना करथे, अउ ते कइसे राक्षस ल देखथस बोल? अइसे बोलथों त का कथे हमर यहाँ टूरा ह, "का करबे पापा, का करबे पापा?" काबर किंतु राक्षस ह मोर पापा सन दिखथे कथे वा। अब बता कइसे मैं वो राक्षस सन दिखथों का? अइसे तो उजबक टाइप से मोर भतीजा टूरा हे। चल गा, ए साल ओकरो शादी करना हे। उम्र बाढ़त जात हे, पता नहीं कहाँ गे, खोजना चाहिए। ए गोबू, ए गोबू, अरे कहाँ हस रे? ए गोबू। अरे, यहाँ अतिक रात कन, यहाँ 12-1 बज गे हे, कोन महिला यहाँ टट्टी डब्बा धर के निकले? मोला पूछना चाहिए। ए दीदी, ए दीदी। अई, मोला कथस गा? हाँ, तुही ल कथंव वो। कस वो? हाँ। ते हा अतिक रात कन मुड़ी कान ला ढांक के, हाँ, कहाँ जात हस? मॉर्निंग वॉक करे जात हूँ गा। यहाँ 1-2 बजे रात कन कोन मॉर्निंग वॉक करे जाथे वो? मोर शौक लागे हे गा। अरे। हाँ। अइसे ए बता। हाँ। ते कोन गाँव के हरस? मोला कथस? हाँ, हाँ। इंचे के हरंव गा। इंचे के हरस? हाँ। अरे, अरे, इंचे के त महूँ हरंव। ते काकर घर के? मोला कहे? हाँ, हाँ। मैं त अपन डौका घर के हूँ। हैं? काला कहेस वो? अपन डौका घर के हूँ। हे! अपन डौका घर के हूँ कथे? अरे, सबो झन रथे गा, वइसे नइ कहत हों। अब ते हमर गाँव के हरंव कथस, तोर अभी नवा नवा शादी होहे का वो? हाँ, हाँ, मोर सोल्ड वाला होहे भैया। वाह रे सोल्ड वाली। त तोर अभी नवा नवा शादी होहे ना? त नवा नवा शादी हमर गाँव में तो जादा नहीं हो, पाँचे छे झन के होहे। हाँ। कदे परिवार में आहस? मोला कहे? हाँ। मैं निर्मलकर परिवार में आहूँ गा। निर्मलकर परिवार में आहस? हाँ। अरे, निर्मलकर परिवार में आहस त वो तीन झन के शादी होहे, तुँहर घर कदे डहन हे? कोलकी डहन। काकर घर कोलकी डहन नी रहय? अरे वइसन नी कहत हों, वो घर के कहीं कुछु चिन्हा विन्हा होही का कथों? घर के चिन्हा ल कहे? अई हमर नवा नवा शादी होइस ना। हाँ, हाँ। त हमर घर के दीवाल में लिखा हे गा। का लिखा हे? निर्मलकर परिवार आपका खरहा ढंग से स्वागत करती है। वाह रे, खरहा ढंग से स्वागत करती है। त नवा नवा शादी होहे कथस। हाँ। त ते ह अतिक रात कन काबर निकले, झगड़ा वगड़ा होइस का? तोला का दुख ला गोठियावे ले। हाँ। अरे का होगे? अरे का होगे तेला त बता, काबर रोवत हस? मम्मी। अरे का होगे? पापा। हाँ, पापा। मैं नड्डा खा के मर जातेंव मम्मी। ओहो। अरे मोर माँ बालू साला जाते पापा। मत रोवो, मत रोवो बहिनी, मत रोवो। मत रो, मत रोवो। ढंग से रोवन घलो नहीं देस गा। वाह। ले रो ता। का दुख ल गोठियाओं भैया। हाँ, का होगे? मोर नवा नवा शादी हो रिस गा। हाँ, हाँ, हाँ। मेरी मम्मी पापा है ना, हाँ, हाँ। परती परती में मेरी बिहाव कर दी थी। मतलब बचपन में शादी कर दे रहिसे? हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। भात साग रांधने नहीं आती थी। हाँ, हाँ, हाँ। भात थोड़ा सा चिबरी हो गई। तेकरे सेती ना, हाँ। हमर यहाँ के हस्बैंड हे, हाँ। गाड़ा के डाड़ी में, हाँ। भने भी रुपु रुपु दुन दुन, वाह। दुन दुन। इतना मारिस, इतना मारिस। अतिक मारिस वो। इतने दर्द सहे। वाह। हम कुछ नहीं कहे। है संतोषी माँ का। हैं? ये अहो कइसे कहते नारी परानी हे? अइसे करो, अब जादा रात हो गे हे। अब तहूँ मुड़ी कान ला ढाक के निकले हस, अउ घर ला बतास नहीं, कदे डहन घर हे कथों तहूँ ला। कोलकी डहन हे कहेस का? हाँ, हाँ, हाँ। त कोलकी डहन तो बड़कन घर हे, मैं कइसे जानहूँ गा? कुछु कहीं चिन्हा हे तुम्हर घर में? घर के चिन्हा के हे? हाँ, हाँ। अई हमर घर जहू ना। हाँ। त खियाल करे हू। हाँ, हाँ। सबले पहिली ना। हाँ। सुत उठ के ना। हाँ। गोबर पानी वही मन लिपथन देखे हू। त काकर घर मइनसे गोबर में लिपथे? अरे सबो घर तो सुत उठ के गोबर पानी में लिपथे का वो? अरे अइसे नहीं, अइसे कर, अइसन में नहीं बने। हाँ। ते तोर चेहरा ल देखा, काबर कि मोरो भतीजा के साथ शादी करना हे, मैं ओला खोजत खोजत परेशान हो गया हूँ, अउ ते आधा मोला हलाकान करत हस। अइसे कर, तोर चेहरा ल देखा, तन मैं चिन्ह डारहूँ, काबर कि गाँव में ना बहुत चिन्हे, मिही गे रहेंव, गाँव के सियान हूँ मैं। आप मन ठेका लेथो का? ठेका लेथो कथे? अरे ठेका नहीं लेंव गा, गाँव के सियान के नाती जाय ल लागथे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। चेहरा ल देखा। हाँ, चेहरा ल देखा नोनी। टार गा, हमला शरम लागथे। वाह, शरम लागथे? अरे मैं दीदी बहिनी कहाथों, तेमे का शरम वाला बात हे गा? आजकल जमाना खराब चलत हे भैया, कोई गारंटी नहीं ले सकूं मैं ह। ओहो, ले चेहरा ल देखा वो। चेहरा ल देखहूं तहन जान डारहू। हाँ, जान डारहूं, जान डारहूं। हाँ। अइसने समय होथे। हाँ, धुरिया घुच के रहू, बड़े मानहू त का मानहू ते। अतिक जान ले दीदी बहिनी कहा तब बड़े मानहू त का मानहू ते कथे। हाँ, हाँ, तू जहाँ रहा कहा। हाँ। एदे ल धरहू तो। काला? एदे डब्बा ला। पटाक मत ना गा, हमर सास गारी दिही। हाँ। दुकान के नवा गुंडी हरे। दुकान के नया गुंडी कथे। पूरा कई रच के अंदर। आई देखाओ गा। हाँ, ले चेहरा देखाओ। हाँ, हाँ। ए भैया, खोले हो। खोले जो? हाँ, हाँ, हाँ। वाह रे उंघर्री कोकड़ी, आई आधा ल खोले हो, देख ना भैया खोले हो। अरे अइसन में मैं कइसे चिन्हूं? अरे पूरा खोल ना, भंग भंग ले गा। आई फरिया खोले कथस। हाव, हाव, हाव। ए दे जुछुट्टा देख ले। वाह। जुछुट्टा कहाँ के का? बचाओ, बचाओ कृष्णा, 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 आ कृष्णा। कस रे? हाँ। मैं का दुशासन लगत हों तोला रे? ते मोर चीरहरण करत हस का? वाह रे चीरहरण करे वाला। हाय, ए, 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 का बे? ए, ए। छोड़ ना। फेर ना। छोड़ ना। ए ना। छोड़ ना। एला काबर पहिन के घूमत हस? काबर? ए, अरे मोर भतीजा गोबू, अउ अतिक जान खोजत हंव साड़ी। आई, साड़ी ल पहिन के घूमत हे। तेरे ऊपर तीरथ हस एला। हाँ? सोचना चाहिए, लड़का अंदर में पहिने त नहीं पहिने कहिके। वाह, त तोर बर चड्डी ले हों ता रे। चड्डी ले हे? ता? कहाँ हे चड्डी हे? अलमारी में। ओला अलमारी में रखे के? त कामे रखूं? फ्रिज में रखे कर। वाह। रे साले चड्डी ल फ्रिज में रखथे। फ्रिज में रखबे, ताजा रहेगा। वाह रे ताजा वाले। चल रे, रे, रे। काबर पहिने हस रे ला रे? ओरे चेत कितना है? रे, रे, रे। ए, खोल तो गा। हाँ, कोन बांधे रे? वो टूरा हरे। दांत में चाप, दांत में, हाँ। खोल लगे। मैं तू बता। खोल, खोल, खोल। अरे रे। हाँ। काय? काबर पहिन के घूमत हस साड़ी ला? तोरे सेती त हे। मोर सेती? अउ का? मैं का करे हंव? का करे हंव कथस? हाँ? इहाँ ला ले हस मोला। हाँ? चल रे चल वहाँ। इल्ला का सागे का? ए हे। सलगा बरा खवात हस। हाँ? सलगा बरा खाबो, सलगा बरा कहिके। त सलगा बरा त बने दिस रे। बने दिस हे? हाँ? वो कोन साले वो चुच्चू ला डाले हे ओमे? ओला तो मैं डलवा रहे हंव। उसने मिर्चा डलवाथे। पेट ह रुकबुक रुकबुक करत हे। अरे। एती भागत, एती भागत, एक ठक चड्डी के घाव नीचो नीचो पहिनो। ओहो। दिमाग ला खराब करथस। का? काग दे करथस। खेत डहन गे। खेत डहन गे रे? खेत डहन गे रे। हाँ। वो डहन पूरा धान बोआ हे। हाँ। तरिया डहन गे। हाँ। वो डहन माई लोगन मन बइठे हे। बइठे हे। सड़क डहन गे। हाँ। वो डहन माई लोगन। अरे। त का करों, छानी में चढ़ जाओं। त? ढुल जाही के नी चढ़े। हाँ। एक दिमाग लगाएंव, घर में आएंव। का दिमाग? घर में आएंव। हाँ। दिमाग लगाएंव। हाँ। डोकी जाए के लुगरा ल पहिने। हाँ, हाँ। महिला मन से निपट के आ गेंव। कस रे बेवकूफ नहीं ते। हाँ। ते ह डोकरी के लुगरा पहिन के महिला मन के बीच में निपट के आ गेस रे। इसे कहते हैं दिमाग। वाह रे दिमाग वाले। ऐसे दिमाग पाने के लिए ना, हाँ? तुम 5 रुपया वाले बाबा जी के टुल्लू खाया करो। अरे बाबा जी के टुल्लू वाले, अब कोनो जान डारतिस ना बेटा, वो महिला मन हा त अस पीटतिस तोला। बता देते ना, मैं कका भेजे रहिस। ए गलती करबे, मैं मार खाहूं रे। ओमन काला चिन्ही गा? हाँ? ओमन काला चिन्ही? नहीं चिन्हिस रे। कैसे? मैं तो मुड़ी ल घूम घूम ले ढांके रहूं ना, नवनीन बहू असन गा। मुड़ी ढांके रे? हाँ, एक झन पूछिस। का पूछिस? मंजन खासबे? हाँ, हाँ। अरे। पानी दे। हाँ। अरे। चल जाबे। अरे। भारी मजा आथे, एक आध घाव ट्राई करबे। अरे ते हवस रे बेवकूफ, महूं ल अइसने बनाबे। अरे गोबू सुन ना। हाँ। अरे आज का हरे? का हरे? आज का हरे? नंदिया बइला तिहार। पोला तिहार। हाँ, पोला महोत्सव होत हे। हाँ। वहाँ लोक रागनी मड़ोदा के प्रोग्राम आए कथे बेटा। अइसे का? चल जाबो प्रोग्राम देखे बर, नी तो रह जाही। एकरे सेती जल्दी खींचत हस बेटा। हाँ, चल, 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 चल।